जय गोर, जय सेवालाल, जय मरेमा। गोर टीव्ही चॅनल पर आपण से गोर मार सारी याडी भेन, दाय साय लोक सदाशिव गणगोत। मार विनंती छ तमने, तम जे सुते छो, एक फक्त 5 मिनिट सारू उठन बेठो। का तो म जे काई वात तमने केवाळ छू, वो वाते सांभळेन भी एक योग लागच। कारण मार विनंती छ की ये वाते कनाई घडी घडी सांभळेन मळेनी। मार विनंती छ, जे तम सुते छो फक्त 5 मिनिटे सारू उभे, जसे बेठो जरा। सारी येने एवढी ध्यान दो। मार याडियो, मार भेनो, देखो, ई कार्यक्रम घडी घडी हेवाळो छेनी। आणि आता जे काई वाते केवाळ छू, ये भी वाते काई घडी घडी केवाळ छेनी। आपण रोजच काम करेचा, रोजच सोरेचा, रोजच खारेचा, रोजच पिरेचा, रोजच आपण आपलं काम करेचा। योगायोगाती ई सारी वाते खराब आहे। ई सारी वाते घडतू घडतू आरी जको से वाते छ, ओर आपण साक्षीदार के नाही ठिकाणे पर आपण आमेले छा। जना मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, गोर शिकवाडी काम करतू करतू मन जवळपास 18 वर्ष वेते आरे छ। 18 वर्षेर प्रवासेर माही महाराष्ट्र भारे कतरातरी तांड म फरो, कतरातरी लाखो लोकुन म भळो। पण एसे प्रवासेर माही काई काई वाते, काई काई घटना असी घड जावच की जे मनक्यान प्रेरणा देवच आणि जे मनक्या दखाते बराबर, भळते बराबर एक वेगळी ऊर्जा मळच। असी एक प्रेरणा देवाळ, एक ऊर्जा देवाळ व्यक्ती आज आपणे मुंडान आता आमेले छ। ओनोर नाम छ डॉक्टर सचिन पवार। ये वाशिमेन डॉक्टर छ, विद्यार्थी अवस्थाती मार संपर्केम रेमेले जको छ। म घणे लोकुन भळो छू, घणे लोकुती वार्तालाप कीदो छू, घणे लोकुती मार संपर्क आमेलो छ। नाळी नाळी प्रकारे काम धंदो करेवाळे, नाळी नाळी प्रकारे बिझनेस करेवाळे हजारो लाखो लोकुन भळो। तो हजारो लाखो लोकुर माई आबे ताई प्रवासेर माई डॉक्टर सचिन पवार भळो जको एक आगळो वेगळो, एक अद्भुत चमत्कारिक, एक अत्यंत आगळो वेगळो मनक्या छ। ओर बद्दल कुणसे शब्देन केणो मन नेहमीच प्रश्न पडच। असो एक पर्सन, असो एक व्यक्ती, एक महान व्यक्ती आपणे आत छ। तो मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, एक सांभळो जरा, 2 मिनिट सांभळो जरा। एक दी फक्त ओनोर बद्दल एक दी वाते केन म थांबेवाळो छू। आणि ओनोर आता आपण सेर गोर शिकवाडी कटमाळेर वतीती, तमार हमार अतरा लोकुर वतीती, ओनोर आता आपण जाहीर सत्कार करेर छ। तम देखेनो, आता आपण केरी सत्कार करानी। आपणे माई सत्कार वित्कार काई चालेनी। पण ये वातेन निश्चितच सचिन पवार हमेन मजबूर करच, अपवाद ठरच की ओनोर सत्कार आता 100%, 1001% वेचा की मने कंती वाटच। तो ओनोर एक अनुभव मन तमने केर छ की दुनियार माई काई आपण विचार कराचा की असे भी काई लोक रेते भी काई भा। पण असे भी काई लोक रच, एर जितो जागतो उदाहरण आपणे मुंडांग आत बेटो जको डॉक्टर सचिन पवार छ। डॉक्टर के म्हणजे तमेन मालम छ की डॉक्टर कसे रच, काई रच। कुणस बीमारी वच, कतरा फीस वच, केलागे वतरा देणो लागच। आपणेन काई समजेनी, आपणेन काई कळेनी, आपणेन डर घालदच, काई काई करताना ओर बद्दल म काई केर गरज छेनी। ओनोर एक उदाहरण म, ओनोर परपुट घणी जागा कोचू की डॉक्टर रेणो तो कसो रेणो, गोरमाटी रेणो तो कसो रेणो, एर उदाहरण करण डॉक्टर सचिन पवार छ। एकदा वाशिमेर सरकारी दवाखानेम गे, सरकारी दवाखानेम गे जना एक हमार बूढी दादी, बूढी डोकरी आपण याडी, एक कोपराम बेटी री ती, आपणे बाणेम हेती जना डॉक्टर सचिन पवार ओन जान पूछच की याडी, तू कतेर छ? जना ऊ केना की म आते आते छू। तो वोन पूछच की बेटा तू कोण छी? तो ई केना की बा म डॉक्टर छू। तो तू कसे नाई करन पूछे। जना ऊ याडी केला की बेटा केला मार गोडीन म आता बाळातपणे लामेले छू, आता ये दवाखाने कोई देखरे कोनी, काई कोनी। बेटा तारकन मार गोडी बाळातपणे हे काई करन मन पूछरोई छ। डॉक्टर केला का वेजावच। ई कार्ड लेला, ई पत्तो लेला, तू मारकन डिग्र्या। अब वोन डर लागरो तो की बा, म मार बोडीन तो ले फीस कतरा डॉक्टर मांगच काई छ केन डर लागो। जना ऊ दादी, ऊ याडी जको वोन वतच पूछरी छ, बेटा, तार फीस काई छ मन आबज केनाक, नहीं तो वत जान तू ज्यादा मांगीस, मार परेशानी करनाकीस, ओर पेक्षा आबज केनाको जको ठीक रच, मन आरो के आरो, जको मन कळच। डॉक्टर केनाके, याडी, तू दीस जको तार फीस, तू फक्त डिग्र्या। ऊ डोकरी मनेम धाक धुक, धाक धुक, धाक धुक। हानूच डोकरी जको ढूंढती ढूंढती ऑटो करन ओर बोडीन लेताईन दवाखानेम चलेगी। आजी ओर मनेम धाक धुक, पिसा ज्यादा। आजी वत जान पूछच कि बेटा, तार फीस काई छ? याडी, तोन केना पड़े, तोन जे देस जको तार फीस। योगायोगेती ओर बोडीर बाळापणेर सिजरिंग करेर गरज पड़ी कोनी, ऊ नैसर्गिक बाळापण हुयो। पण ओन सारको डर, आजी जान पूछच, बेटा, तार फीस कतरी की? ओन वतरा डर की मार कती कतरा मांगच, काई करच, मार कन न रे, म्हणजे आजी काई करू? का तो नाळे नाळे डॉक्टर अनुभव रेवना। बस बाळापण वगैरे वेगो, सारी वाते व्यवस्थित वेगी। जना आजी कच, बेटा, तोन कतरा देच, कतरा पिसा देच? डॉक्टर केनाको, तो कंपाउंडर, तो कंपाउंडर कन तू देनाक। ओन काई देच जको देनाकी। पछ ओ कंपाउंडर जे काई दिनी जको डॉक्टर लेलदे, आजी डोकरीन बलावच, याडी आजो, ओर ई 500 रुपया ल, अन तोन भाडेन ल केलागन, तू जो केला। ओ डोकरीर आंखी माईन आंसू आवगे। डॉक्टर जे मिसेस वो भी, वो बाळापण किदी, वोन भी खूब आचो वाटो, डॉक्टरेन भी खूब आचो वाटो। तो विचार करो, एखादी कोई डॉक्टर हानू वाटे पर का दवाखानेम जान दुसरेन बलाताईन आसी वाते ट्रीटमेंट दच। आणि आज मन अतरा लोकून नाम केरच की लार जे काही दुर्घटना घडी ती, वो दुर्घटना माई हमारे कार्यकर्ता तो चलेगो, आज आलासिंग भियाबद्दल गीत बोले आपण, वो सारी तमेन केर करची, घणो भावनिक प्रसंग छे। पण ओरे सोबत हमारे एक साथीदार जे आज जीवतो छ, वो जीवतो रखाड़ेरो एकमेव श्रेय अत्र डॉक्टर सचिन पवारेन जावछ। हमार कार्यकर्ता अन स्वतःने कार्यकर्ता समजछ की म कार्यकर्ता छूं, मन तमेन केर गरज छेनी करन। एक घण मोटो वात छ। आणि शेवटी वात म केरो छूं, देखो, आपण बेटी बचाओ, बेटी पढाओ करन घणी मोटी मोटी वाते करा छा, केणो आणि स्वतः करन वताणो, एम घणो मोटो फरक छ। केरो आणि करेमा घणो मोटो फरक देखावछ। वाते तो कोई भी करछ, पण जना बेटी जन्म होछ जना घणे लोकुर आवळाको मुंडो हेजावछ। केन काय रे, माहीर मंदळ्या, माही बळ उपरेट दन्या केना कळ, माहीर माई कच मसक मारला तर मोठी मोठी वाते करत, बेटी बचाओ, बेटी पढाओ, केन। पण डॉक्टर सचिन पवारेन 17 नोव्हेंबरेन छोरी ही। तो छोरी बेटी बचाओ, बेटी पढाओ, एरो एक आदर्श लोकुंडान जाई चाय। छोरीरो महत्व पटी चाय। छोरी बद्दल प्रेम आपणे समाजेम निर्माण होई चाय। छोरीन आपण ओन जन्म देई चाय। ओन प्रोत्साहित करे चाय, आंग ले जाय चाय। केताई ई संदेश, ई मेसेज पूरे समाजेम जाण करताई मन तो वाटच की कदाचित भारते मायरो पहलो डॉक्टर, पहलो व्यक्ती असो हेणो की छोरी जन्मी करन कन्या रत्न वे करताई। और वो MS doctor छ, नानका डॉक्टर छेनी, ओर दवाखानेम जर गे तो ओर एक वेगळो वचक छ, वलय छ, प्रभाव छ, ओर नामेतीच काम हे जावच। आवडा मोटो डॉक्टर कन्या रत्न वी करताई ओर दवाखाने जे पवार हॉस्पिटल छ वाशिमेन एक महिना दवाखानो OPD free रखाड़नो छ, फ्री फुकटे। आज तमेन सेन केणो छ, तम जतरा भी लोक आतोस तमार दिलेम गोरमाटी लोई छ, जरसेक जर ये वाते समजतो तो एकदा सारी वेळ दोई हात पकड़ डॉक्टर सचिन पवार सारू आपण जोरेती सेवाभायार गजर करा, ओन स्टेजे पर बलावा आणि ओरो सत्कार पूरे सारी लोकू होती वडीती, गोर सिकवाडी, गोर सेनार सारी कटमाय वडीती, हमार विभागीय संयोजक आणि हमार भारतीय, हसाबी हरसी भिया आणि हमार विभागीय संयोजक अनिल खोला, दोनून मा केरो छूं की तम ओर सारू ऊपर आणो आणि ओरे सारू दोई हात उपरेती गजर करेर छ, डॉक्टर सचिन पवारेन ऊपर बलारो छूं, मार मानो जात की आपण ऊपर आणो। बोलो, सेवालाल महाराज की, याडी मर्यामा माई की, वसंतराव नायक की, रामराव महाराज की। टाळीरो आवाज कमी आव, घणो कमी आव। माफ करो, म तमार माफी मांगू छूं कि तमार सारी लिंक तोड़ता दूसरो माते वात कीधो छूं। मार गोर भेन भाई सगा। आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न कीदे हणो, तो आपण रातड़े रंगे पड़्या क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बैठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।